चंद्रकांत यदु भैया घलो पहुंच गया हवय। जय जोहार भैया, जय जोहार। भैया, जउन तरह ले हमर शीर्ष नेतृत्व मन ला जउन हे घर ले जा जा के पुलिस उचाय हे, आप का कहना चाहू, प्रशासन के का मंशा दिखथे एमे? प्रशासन के मंशा साफ हे भाई, हसदेव ला उजारे बर अउ ये विरोध में जेन भी आवाज उठही, वो आवाज ला दबाना हे। गैर कानूनी रूप से, गैर संवैधानिक रूप से जनता के आवाज ला दबाए बर आज पुलिस ला पूरा रायपुर अंबिकापुर 130 नंबर नेशनल हाईवे में हर 2 किलोमीटर में नाका लगा के लइका मन ला रोके जाथे, गाड़ी मन ला छेके जाथे। काबर? अतका बड़ छत्तीसगढ़ सरकार बने हे, पुलिस के व्यवस्था हवय, हसदेव ला बचाए बर कि हसदेव ला उजाड़े बर? ये छत्तीसगढ़ पुलिस आज छत्तीसगढ़िया मन संग में नहीं हे, अडानी ला बचाए बर अडानी के संग में संग देवत हवय। मैं आपके माध्यम से आप ला धन्यवाद देवत हूँ कि आवाज जेन छत्तीसगढ़ के हसदेव के जंगल ला बचाए बर आज उमड़े हवय, वो आवाज छत्तीसगढ़ के जन जन तक, गांव गांव तक पहुंचे। देख लव, ये नवा सरकार चुने हो, का के सेती? विकास बर। काकर विकास होवत हवय? छत्तीसगढ़ के विकास होवत हवय? ये अडानी के विकास करे बर आए, नारा दे रिहिसे ना, नहीं सहिबो बदलबो। करत हे, बदलत हे, हमर जंगल ला उजारत हे अउ जंगल ला उजार के अडानी ला सौंप के कोयला ला कोड़ के ओला बड़े आदमी बनावत हे, विकास करत हे। अडानी के पूरा जंगल उजर जही, छत्तीसगढ़ के गांव उजर जही, हसदेव उजर जही। हमन कहाँ रहिबो, ये छत्तीसगढ़िया मन ला सोचना हवय। मैं निवेदन करत हूँ, आग्रह करत हूँ, आज जोहार छत्तीसगढ़ पार्टी अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना आदिवासी मन के हिम्मत अउ हौसला बढ़ाए बर आए। 675 दिन हो गए हरिहरपुर में आंदोलन ल चालू होए। वो धरना स्थल में हमर छत्तीसगढ़िया बहिनी भाई, आदिवासी बहिनी मन बैठे हवय। आज छत्तीसगढ़ के आदिवासी मुख्यमंत्री ई सरगुजा से जिला से जाथे, ओला नहीं लगिस कि 675 दिन से धरना देवत बहिनी भाई मन सो आके मैं बैठा हूँ, ओकर हालचाल पूछा। अडानी के संग दे बर अउ तेन ओकर हौसला बढ़ाए बर जेन बहिनी भाई मन आना चाहत हे हरिहरपुर, तेन मन ल जगह जगह रोका छेका लगावत हवे। साय जी, चेत जाओ, 15 साल के शासन ल उखाड़ के 15 सीट म समेटे रहिस इही छत्तीसगढ़ के जनता हे। भोरहा म झन रहिबे। अउ आप ला मुख्यमंत्री बनाए हे, मोला ये सब ला देख के लगत हे बे कि आप ला ये आदिवासी मन के जंगल उजारे बर, घर उजारे बर, खेती उजारे बर ही नाव लेके बनाए हे बे। आप मन मोहरा हो, अउ पाछू ले ये छत्तीसगढ़ के शासन ल कोनो दूसर चलावत हे। बहुत बहुत मैं सब भाई बहिनी मन से निवेदन करत हूँ, आग्रह करत हूँ कि ये जेन मुख्यमंत्री बनाए हे बे, भोरहा म झन रहिहा, छत्तीसगढ़िया मन के ये मुखौटा आय, एकर पाछू म परदेसिया मन छत्तीसगढ़ म राज करत हे बे। अउ छत्तीसगढ़ ला उजारे बर, बेचे बर, इहाँ के कोयला ला, हीरा ला, खदान ला, बॉक्साइट ला, सब ला बेच दिही अउ बेच के कंगला बना के एमन चल दिही। आवव, जुड़व, अपन छत्तीसगढ़ ला बचा लो, नहीं तो माथा पीटे के अलावा हमर पास अउ कोई साधन नहीं रही। मैं सब ला आह्वान करत हूँ, बहुत बहुत धन्यवाद, सादर जोहार, जय छत्तीसगढ़। तो देखे हो, आप सुने हो चंद्रकांत यादव भैया ला।